गिरिराज नाम गिरिधारी पायो है, उनकी परिधान लियो गिरिराज नाम गिरिधारी पायो है। धारी पायो है, नाम गिरिधारी पायो है, उनकी परि, उनकी परि, उनकी परिधान लियो गिरिराज नाम गिरिधारी पायो है। सुरपति पूजा में कृष्ण गिरिराज पुजायो है। कृष्ण गिरिराज पुजायो है। 1.25 लाख मणि सामग्री को, 1.25 लाख मणि सामग्री को भोग लगायो है। उनकी पर, उनकी पर, उनकी पर ध्यान लियो गिरिराज नाम गिरिधारी पायो है। पड़ी स्वर्ग में खबर क्रोध नृपति को आयो है। पड़ी स्वर्ग में क्रोध सुरपति को आयो है। मूसलाधार अपार बहुती, मूसलाधार अपार बहुती, पानी बरसायो है। उनकी परि, उनकी परि, उनकी परिधान लियो गिरिराज नाम गिरिधारी पायो है। उनकी परिधान लियो गिरिराज नाम गिरिधारी पायो है। पड़ी न ब्रज पर बूंद इंद्र देखत घबरायो है। पड़ी न ब्रज पर बूंद इंद्र देखत घबरायो है। बाकीवासी सब कहे धरणी, ब्रजवासी सब कहे चरणी, गिरिराज उठायो है। उनकी परि, उनकी परि, उनकी परिधान लियो महाराज, गिरिराज नाम ध्यायो है। उनकी परिधान लियो गिरिराज, गिरिराज। धन्य धन्य श्री ब्रजचंद्र इंद्र को मान घटायो है। धन्य धन्य श्री ब्रजचंद्र इंद्र को मान घटायो है। घासीराम गोवर्धन वालो, घासीराम गोवर्धन वालो, हरि जस गायो है। उनकी परि, उनकी परिधान लियो, नाम गिरिधारी पायो है। उनकी परि गिरधारी दियो, गिरिराज राम गिरधारी पायो है, राम गिरधारी पायो है, राम गिरधारी पायो है, राम गिरधारी पायो है। बोलिए गिरिराज धरण की, बोलिए गिरिराज महाराज की। इणूं पहली ओ भजन गायो जकण में जेवा होले होले बोलता। एन सेवाण केला देखे जणे। ए जोश है। केला ने सेव देखे हर हीड़िया हरू। यूं ही है। सही। महाराज भी गिरिराज ने धारण कर लियो। एक कोई पंडित जी महाराज आया, वो जितो ही बरसियोड़ो पाणी, एक संत आया, वो जितो ही बरसियोड़ो पाणी है जो तीन हुबड़का में हगलो ही पीगा। 56 आरो काळ पड़ियो ज्यूं मंगरो हुकोड़ो पड़ियो। पूरो पाणी पीगा। बे बादळा खाली विया, राजा इंद्र राजी वियो, पाछो जान पूछे के हेंगा ने डुबो ही दिया। बादळा रो राजा जो कियो, बाप जी, आपां तो खुद डूबगा। क्यों, काई वियो? कियो महाराज, उठे तो एक छांटो ही पाणी कोनी, सब कुछ साफ पड़ियो। और राजा इंद्र ने आपरी गलती रो एहसास हुयो कि जण नारद जी ने बुलान कियो, नारद जी थे तो हाची करी। कि क्यों? कि मैं तो बरसात बरा दी, छांटो ही पाणी कोनी। नारद जी कियो, हूँ मैं काई करूँ? कि बाप जी थे ज कियो ने हेंगा ने बेमार दीजो, कि मैं तो कहतो हूँ बेरा में पड़ गया, पड़ गया। लोगां ने कह्या क्यों करे? अरे बाप जी, नारद जी ने पूछो, वो कानो, वो है कुण? जण के वो छोटो सो कानो दयालु है, भगवान विष्णु नारायण खुद है। हाची करी महाराज। अब अठीने कृष्ण भगवान बीने भाकर ने ऊंचायोड़ो घणा नी तो गांव रा हगला दौड़िया कि ओ आपणा गांव रो छोटो टाबर है कानो, काई चक्की करी हिम्मत करनी ने भाकर ने चिटुड़ी आंगली में तो टाई दे, पण अबे तो आपणो ही फर्ज पड़े जो नीचे थोका देवणा हरू करिया। एक दो गुजरिया आई, कियो रे काना, थू एड़ो काई करियो नी ने भाकर ने ऊंचाई लियो? जण कानो कियो, थारे घर में चोरियां कर कर माखण खावतो नी, ओ माखण है। मारे में खुद में ताकत थोड़ी है। कहे बे? कुछ माखन को बल बढ़्यो, कुछ माखन को बल बढ़्यो, कुछ गोपन करी सहाय। ये कुछ की तो माखन रो काम देखो, की पछे गोपन है जको लारू है जको धोखा दे दिया हाथों हाथ। कुछ माखन को बल बढ़्यो, कुछ गोपन करी सहाय। मैंने राधे रानी की कृपा से गिरिवर लीनो ठाय। कुछ माखन को बल बढ़ियो, कुछ गोपन करी सहाई, और कुछ राधे रानी की कृपा से मैंने गिरवर लियो उठाए। कि मारी खुद री तो की ताकत है ही कोनी, के तो राधे रानी री कृपा है। अठीने सुखदेव जी महाराज कथा सुणावे, मंद मंद मुस्कावे। परीक्षित जी राजा सा ने बड़ी जिज्ञासा हुई। परीक्षित जी राजा सवाल पूछे, हे महाराज, ए संत बीचे कठूं आया? के संत तो पाली आया। पाली में विकलांग बच्चा रो संस्थान चलावे, उठूं आया। बाप जी रे खुद रे एक पैर में तकलीफ है। संत बैठा अपणे बीच में। ए पाली रे हाउसिंग बोर्ड में एक संस्थान चलावे जिनमें 20-25-30 विकलांग टाबर है, मिर्गी आवे जका टाबर है, ऐसा ऐसा गरीब बच्चा बेने पाले। तो बे बच्चा विकलांग है, बे मानसिक विकलांग है, ए बाप जी थोड़ा सा शारीरिक रूप हूं, लेकिन जकने दर्द वे नी सा, वो दूजा रो दर्द समझ सके। धापोड़ा ने ठा थोड़ी पड़े भूख किने के। अणा ने पतो है कि मारे में विकलांगता है, मैं कितनी तकलीफ पाऊं, तो छोटा बच्चा रो कई ढंग वेला। सुखदेव जी महाराज ने परीक्षित जी पूछे, महाराज, ए पंडित जी महाराज कुण हा? जको तीन हबड़काण में इतो बरसात करियोड़ो पाणी पीगा। इतनी ताकत कीकर आयगी ब्राह्मणा में? जण कियो महाराज, ए पंडित जी महाराज नाम अगस्त्य ऋषि जी महाराज हो। पधारो जागीरदार, आगे पधारो। सरपंच साहब, ठीक है। जय माता दी। मास्क लगायो तो ही मैं आपने ओळख तो लिया। हाँ, मारे गांव पधार्योड़ा, मारे घरे पधार्योड़ा हो। बाई जी रे हाथे। आप बार काले परसों आपरी उठे गाड़ी देखी, उठे मैं अणा ने कह दियो, मैं कियो, आप मारे घरे पधार्योड़ा है, मारे गांव हरियाणा। मारा बड़ा भाई साहब री सगाई करी जणा आप ही जान 5 रुपया दिया। आज 29 साल पहले री बात है। ऐसा? आज 29 साल पहले मारा बड़ा भाई साहब री सगाई करी सरदार साहब में। और आप पधारिया बेटा, मने बिल्कुल याद है चेहरा। 29 साल पहले रो चेहरो नहीं भूले। पधारो, बिराजो। अब रसीद बुक आवे, रसीद। सरपंच साहब री तरफ हूं 1100 रुपया को कथा में सहयोग निमित्त में है, जोरदार ताली। बहुत बहुत धन्यवाद। तो कियो रे पंडित जी महाराज कुण है? तीन हबड़काण में समुद्र भरियो पाणी पीगा। तीन हबड़काण में जो पूरो समुद्र भरियो पाणी पीगा, ए पंडित जी महाराज कुण है? ए थाली रे पइया ही पेटी रही जैसा। और तो थाली में इनवा रखा है कि कोई खुला हुला हो रहा है, गाय नहीं मती जगह गौ माता नहीं मती। जण कियो सा रामायुग री बात है। रामायुग में देखो, एक भजन री लाइन सुणो, आपने समझ में आ जावेला। हमारे बीच में अपने ग्राम पंचायत के सरपंच साहब एवं साथ में और मेहमान पधारे हैं, जागीरदार सभी पधारे हैं। आपका चंदलई की इस पावन धरा से व्यासपीठ की तरफ से और ग्रामवासियों की तरफ से आपका हार्दिक स्वागत करता हूँ। बहुत बहुत साधुवाद श्रीमान सरपंच साहब, जगदीश सिंह जी साहब और साथ में अन्य सज्जन। महाराज, रामचरित मानस में रामायुग री एक लाइन आवे कि राम बिना मारी सूनी अयोध्या, लछमन बिन ठकुरैया। सिया बिना मारो सूनो रसोड़ो। सिया बिना मारो सूनो रसोड़ो, कोन करे चतुराई। बन चले हो राम रघुराई, संग में है सीता माई। राजा जनक के जाई, राजा जनक के जाई। बन चले राम रघुराई, संग में सीता माई। राजा जनक दुलारे, राजा जनक दुलारे। आगे आगे राम चलते हैं, पीछे लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलते हैं, पीछे लक्ष्मण भाई। दोनों के बीच में चलते जानकी, दोनों रे बीच में चलते जानकी, तीन लोक री माई। बन चले राम रघुराई, संग में है सीता माई। राजा जनक दुलारे, राजा जनक दुलारे। राम बिना मारी सूनी अयोध्या, लक्ष्मण सूनी ठकुराई। राम बिना मारी सूनी अयोध्या, लक्ष्मण बिना ठकुराई। सीता बिना मारो सूनो रसोड़ो, सीता बिना मारो सूनो रे रसोड़ो, कोन करे चतुराई। बन चले राम रघुराई, संग में है सीता माई। राजा जनक दुलारे, राजा जनक दुलारे। सावन बरसे, भादव बरसे, पवन चले पुरवाई। ओ, सावन बरसे, भादव बरसे, पवन चले पुरवाई। ओ, सावन बरसे, भादव बरसे, पवन चले पुरवाई। एक पेड़ के रघुराई, संग में है सीता माई, राजा जनक दुलारे, राजा जनक दुलारे, राजा जनक दुलारे, राजा जनक दुलारे। बन चले राम रघुराई। देखो, इण भजन में एक लाइन आई है। कि राम बिना म्हारी सूनी अयोध्या, लक्ष्मण बिना ठकुराई और सीता बिना म्हारो सूनो रसोड़ो, कौन करे चतुराई। माता सीता भोजन में, पाक विद्या में बहुत चतुर। अब घणी बार राजधिराणी ही, लेकिन हऊ होरा ने आपरा पति रे वास्ते भोजन स्वयं बणावती।